बोलो दुर्गा मैया की। तो सरस्वती कर वंदना विनय करूं कर जोर। ओ सरस्वती कर वंदना विनय करूं कर जोर। आके भरे सभा में माता और लज्जा राख ले मोर। तो लज्जा राख ले मोर माता। ये पहले तुझे मनाऊं मैं, भूल चूक सब माफी लेहू, अब सब पर शीश नवाऊं मैं। तो बुद्धि के देवैया गा हमला तैं हा तार लेबे। तो बुद्धि के देवैया गा हमला तैं हा तार लेबे। डूबे झन नैया स्वामी, और हमला तैं हा उबार लेबे। वाह भैया थानू राम, अरे देख तो भैया, आज हम ये खैरझिटी गांव में आए भैया, धन्य हमर भाग संगवारी, आज हमला डुबकी लगाए के अवसर मिलिस हे भैया। जो बन सकिस महतारी मन ला भैया मन ला सुनाए हों, अब पारी तोर हे थानू राम, ये थानू राम, अरे वो था। ये देखे, ये जे गांव जाबे ते गांव में सुनिच करथे, भगवान कसम कहत हों। एक तो का करबे महतारी हो, हमन 18 दिसंबर से निकले, बताओ, 18 दिसंबर आवाज ला देख ले। अउ 3 फरवरी तक कार्यक्रम हे लगातार, त ये कइसे करही? अइसने करही बन जाही। अब आज ला मैं बार बार कथों, देख बेटा, आज हमला खैरझिटी जात, काबर बहुत दूर से आए हन काली, कम से कम 170 किलोमीटर इहाँ आए हन हम काली से। एला कहेंव ते अइसे कर, गाड़ी बने सुत जाए करबे कहेंव, ए लइका मानबे नइ करे। गाड़ी के पीछू में बइठ के ये बेंजो वाले से ताश खेलत रहिथे बाबा। अब आज के घलो बात हे, जइसे पहुंचे ना बने सुत जतिस हे, दिन भर मड़ई घूमत रहे। अब तुंहर आगू म आके सुतत हे, एला मोला जगाए लगही। ए थानू राम, ए थानू राम, अरे वाह रे, वाह रे, वाह। ओहो, ये तो थे। कोनो मौसी? हाँ, मैं तो हर मौसी असन लगथों। ए गाँव में तो मैं मौसी असन दिखथों ना। अरे, आज का देखा महिला को जाने भैया। कइसे? आज का जेन महिला देखबे, तेन महिला। हाँ। बिल्कुल हाफे ब्लाउज पहिनथे। हाफ ब्लाउज नइ पहिने तो पूरा ब्लाउज पहिने। पूरा के रूप के देखे भैया। हाँ। पुरुष है, बहाव नहीं है। मौसी का। वाह रे मौसी वाले। अरे, कहाँ गधा को सब बताना भी आगे। मैं तोर का काम ला बिगाड़े हँव? मैं कहाँ नइ जानथँव? कहाँ गए हे? अरे गधा, हाँ। सब संसार मन जागे जागे जाथे भैया। तो दुनिया जागे जागे जाथे। अरे थानू राम नहीं। हाँ। सुते, सुते, सुते। अब ते सुते सुते कहाँ जात रहे? मैं कहते सुते सुते लंका। अरे बाप रे, लंका। जैसे मैं लंका पहुंचा भैया, हाँ। मेरे को रावण देखा ना, हाँ। ओए पकड़ लो। ओहो। काबर कि लंका में एक सकला हे। सकला रहे का? हनुमान जी पकड़ के खूंटा बांधे हे। अच्छा। अरे बताओ कैसा? हाँ। ओकर पूछी मांगने का तैयारी में लगे। लगे रहे। तो का बताओ भैया? कैसे? लंका कोई भी मासी दुनिया का। अच्छा। अरे हम तो धरे में धरे बेटा। तो कैसे तो पूछी मांगने लगा बोले। हाँ। मैं कहत हँव सियान, ते मोर हाथ टेंशन झन ले। झन ले। काबर कि मैं हमर छत्तीसगढ़ में माची धर के आ हँव। हाँ। तब फिर कहना खड़ो ला, बड़े समन घुमा के बेटा। हाँ। एक दम तोरे हाथ से हनुमान जी पूछी मांगने लगा दे। ओहो। मैं कहत हँव मस्त मौका भगवान ने के माची पकड़े भैया, हनुमान के तीर में जा। जा करो तो निकाल के पूछी में। हाँ। वो दिन तो मार दे। वाह, तो मार दे। वाह रे, वाह रे। ए थानू राम भैया, जेते बात बोलत हस भैया, अरे वो तो एक सपना के बात हरे यार। सपना? ए सपना हरे भैया। माँ कसम जिंदगी में पहली बार धोखा खाओ। बिल्कुल धोखा खाए मोर। बोले कथे ना भैया। हाँ। अरे सपना सच, सच नहीं। सच नहीं। ना सपना जरूर है। झूठ नहीं कथे मोर भैया। माँ कसम धोखा छे साले यार। लेकिन थानू राम, हाँ। अरे धन्य हे हमर भाग्य रे भैया। हाँ। आज ये गांव में यहाँ संगवारी। हाँ। अरे आज के गांव में आके चार गंगा के दर्शन पाए। अरे बाबा रे। कहाँ के जोधवा? का हो गे? तोला मैं पूछथंव बेईमान। अरे का हो गे? एमन तोला गंगा म पूजथे। अरे मन का सब दिखथे तोला रे? तब वइसन में यहू मन गंगा हो। यहू मन गंगा हरे भैया। या बता दे बने करे भैया। कैसे? एक तो गांव ले हम 1 बजे पहुंचे हैं। पहुंचे हैं मोर भाई। आप में शायद था सुतरे भुला गए। वो रोगहा में नहाए नहीं हो। वाह रे, वाह रे। एक काम कर तो कैसा? हाँ। मोर पटका धर तो क्या? तोर पटका कब धर ले? बोला था डुबक के आन। ओ भैया, डूब के जावत हस, जा डुबक के आबे। धनुराम, अरे जैसे गंगा बोलत हस भैया, एमन ओकर से कई गुना महान हे मोर भैया। ऐसे? अरे गंगा दो प्रकार का होथे धनुराम। दो प्रकार। गंगा बहती गंगा और दूसरा स्थायी गंगा भैया। बहती गंगा हम दोनों भाई नहाए जाथन भैया। वो नहाएगा। लेकिन ये स्थायी गंगा है मोर भैया। हाँ। ये गंगा ला संत समाज रूपी गंगा कथे मोर भैया। हाँ यार, ये गंगा में एक से एक ऋषि मुनि महात्मा मन बैठे रहिथे मोर भाई। नीचे? अरे नीचे बैठे रहिथे भैया। अरे देखना रे, वहां से देख, वहां पे माता पार्वती खड़े हे। वहां पे ये मन तो गाँव पार्वती है। ये मन तो हमर गाँव पार्वती है भैया। हमर तकदीर जागे भैया। कैसे रे? जैसे खरझिरी गाँव में पहुंचे भैया, हाँ। हमला साक्षात माता पार्वती दर्शन हो। दर्शन हो गए भैया। पर केशव, हाँ। तुमन एक बात बता भैया। कैसे? जैसे तुम्हार खरझिरी के माता पार्वती मन, हाँ, सलवार सूट पहनथे। सलवार सूट पहनथे। वाह रे सलवार सूट वाला। देखने का था पहले तो दिमाग तो खराब है। देख धनुराम, अगर मन में यथा के देखबे, इही मन तो माता पार्वती हरे भैया। मैं समझ में थे। समझ में थे भैया। मैं तो हो कथों को। बोले पार्वती मैया की जय। ए धनुराम, हाँ। देख तो भैया, ए गाँव में यहाँ आज माता पार्वती के दर्शन हो गए मोर भाई। हो गए, हो गए। लेकिन यहाँ देखना, अगल बगल में देखना रे। शंकर जी महाराज घलो आहे कथों में। या, ये पागल मन शंकर भगवान है। ये तो शंकर भगवान है भैया। हमर तकदीर जागे संगवारी। कैसे? ये लो माता पार्वती। हाँ। ये पर्वत पर में शंकर जी। शंकर जी। बम बम भोले। का हो गए रे? आज के तो कान भन डोले। वाह। बोलिए शंकर भगवान की जय। ए धनुराम, हाँ। देख तो भैया, आज एक तरफ देख माता पार्वती के दर्शन हो गए, हो। एक तरफ शंकर जी महाराज के दर्शन हो गए भैया। हाँ, हाँ। अरे लेकिन जेला सपना में सपना हो, वो आ गए। कौन आ गए? अरे वहां से देख रे, एक झन कैसे बैठे रे। अरे वहां से गणेश भगवान टुकुर टुकुर देखत हे रे। ये नान नान भांचा मन गणेश भगवान है। यही मन तो गणेश भगवान हरे भैया। वाह, लंबोदर स्वामी। बोल गणेश भगवान की जय। एतिया, एतिया, एकर आकत होने। मैं तोला पूछथों धनुराम, ते गणेश भगवान की जय बोले, मैं प्रेम से जय बोले भैया। एक भांवर घानी मुनि काला खोजथस। कल भैया, हाँ। ये मोला गणेश भगवान भर दिखत हे। तो गणेश भगवान के का नहीं दिखत हे? साले का चोटी मुसवा। चोटी मुसवा खोजइया। चोटी मुसवा खोजत हस। मैं कहाँ जाता हूँ? तुझे जा, तू कहाँ जाता है? वो, ए धनुराम, अरे हमला चोटी मुसवा खोजे के कोई जरूरत नहीं भैया। हाँ। ए महतारी मन के मया दुलार मिलिस। मिलिस। ए भैया मन के प्यार मिलिस भैया। मिलिस भैया। जो बन सकिस, मैं एमन ला सुनाहूँ भैया। ए मन तोर मुहुँ जोहत हे यार। ए मन मोर मुहुँ जोहत हे। तोर मुहुँ जोहत हे। तबे तो कहीं नहीं खात हे। का जोहत हे ससुर? ले काकरो दाई ददा हो, पूरा बस्ती भर में लाइन से आ जाओ और मेरे मुंह को जोहो। वाह। मैं जाऊंगा सुबह को यहाँ ट्रैक्टर धर के। कहाँ रे? जाल बांधा। जाल बांधा कब? वहां से लाऊंगा पूरा बस्ती भर के लिए 50 किलो जलेबी। 50 किलो जलेबी? सब जलेबी बैठ के मंच में मैं गोबर गोबर खाहूं। अरे ये महतारी और भैया मन कैसे कही? कागज चाट। कागज चाटी। ये मन कागज चाटे ला हे, बाहर एक कागज चटैया। त का कहा? का कहा थे? देख भैया, ये महतारी भैया मन कथे, ये तो केशव भैया जतिक बेर ले आहे। भगवान के भजन सुनाइस, प्रेम से सुने हन कहा थे। बोला। बोला कहा थे भैया। बाप रे। लेकिन ये उंघर्रा धनुराम देख जतिक बेर ले आहे, तो पूरे मंच में सुता थे। एक आध भजन सुना देतिस कथे भैया। भैया, कैसा? हाँ। बोला, भगवान के भजन सुनना है भैया। सुनना है मोर भाई। भैया, हाँ। सबसे पहले दोनों हाथ जोड़ ले भैया। अच्छा, हाथ में जोड़े लगी। तथा फोकट में मिले। अच्छा, ले, चल, चल। क्या जोड़ा गे? जोड़ा गे भैया। तो कैसे फोन ना बे? वाह रे वाह, बेईमान, जोड़। ले चल ना यार। कैसा? हाँ। तो दोनों आंखें मूंद ले भैया। अच्छा, चल भैया, आंखें घलो मूंद दे। मूंदा गे ना? हाँ। त कैसे लिख बात? अरे यार। अरे गधा, धर लो। अरे लेना चलना। कैसा हो? हाँ। एक ठन गोड़ उठा दे भैया। तभे भगवान मिली का? त कैसने मिली रे? अच्छा ले चल भैया। उठ गए? उठ गए भैया। अब वो गोड़ उठा दे। वो गोड़ उठा दे। जतिक बेर ले हम ततिक बेर दिमाग खराब करत रथस यार। धनुराम, ते हके हाथ में जोड़ दे, मैं प्रेम से हाथ में जोड़े हूँ भैया। आँखी मूंद के, आँखी मूंदे मोर भाई। एक गोड़ उठा दे के वो उठा। दूसरा गोड़ उठा तो तोर थोथना खड़े हो। हाथ में कहाँ का जोड़ दे, वहाँ का के? कैसे रे? तो समझे में? अरे बिल्कुल नहीं जमे यार। अबे पागल। अच्छा। ये मोला बोल के देख। ले भाई। दोनों हाथ, ओहो, दोनों गोड़, वाह, दोनों मुड़ी। वाह रे जूठा मुड़ी वाला। हाँ, ए भैया, हाँ। मस्त मेला में जाके फतरा के बैठ जा। बैठ जा। बैठे के बाद हाथ जोड़ ले। अच्छा। हाँ, फिर मुड़े। हाँ। ओकर बाद ये दे, ये दे, ये दे, ये दे। वाह रे, वाह रे, वाह रे। माने ये गांव में मैं एक झन दिखथों बुद्धू बनइया। भाई, ये बता। हाँ, उठिस नहीं? हाँ, उठिस हे। गोड़ हाथ। पीछू डाहर ठेमेरिस ते काय? अरे, कहे नहीं हम। कहे नहीं होगा। चल, भगवान के भजन हो जा। चल भैया। चल, सुना भैया। हाय। हाँ। अभी 4 महीना के छोकरी। अजी 4 महीना के छोकरी, जकर 9 महीना के पेट जी। अरे 24 लइका ओकर मइके में भैया। अउ नहीं हे पुरुष संग प्रेम। तो ठीक है। ये तोला सुंदर भगवान के भजन सुनात हों कहिके प्रेम से भगवान के भजन सुनत हों। ये का लंड-फांड बात बताथस ते? ये तो बात तो समझ में नहीं। ये का समझ में ही? मोला समझ में से ये महतारी भैया मोला समझ नहीं आय। हाँ, ते कहाँ गधा गधा के? वाह। भैया केशव, हाँ। ये तो सुंदर रोमांस के बात है। क्या बात है? गोठिया नहीं है तो मत गोठिया कर। ओला का कथे? अरे ओला रोमांस नहीं कहे भैया। अरे ओला रामायण कथे यार। ये रामायण के बात है। ये रामायण के बात कथस। हाँ। कौन से रामायण के बात हरे मोर भाई? भैया केशव, हाँ। ये तो सुंदर गोस्वामी तुलसी जी के रामायण के बात है भैया। गोस्वामी तुलसी जी के रामायण के बात है? हाँ जी। अरे लेकिन कौन समय के बात है, कौन जगह के बात है? भैया, हाँ। रामायण ला खोल के पढ़ के देखबे भैया। अच्छा। उही रामायण के अंदर में। अंदर में। चार ठन वेद बने। बने मोर भाई। ओला मैं कहे भैया, हाँ। अजी 4 महीना के छोकरी। छोकरी। जेकर 9 महीना के पेट। पेट जी। का बात बता रहे? भैया, हाँ। उही रामायण के अंदर में। अंदर में। नौ ठन व्याकरण बने। बने हे मोर भैया। ये हो गए ओकर पेट। अच्छा। अउ 24 लइका ओकर मइके में कहे ना। हाँ। भैया, हाँ। उही रामायण के अंदर में। अंदर में। जाके देख के खोज के पाबे। हाँ। 18 व्याकरण हे। अच्छा। अउ नौ ठन शास्त्र हे। शास्त्र हे मोर भैया। ये सब मिला के हो गए। अरे, सब मिल गए, 24 हो गए। ये हो गए ओकर लइका। अच्छा। अउ नहीं हे पुरुष संग भेंट। यही बात मोर समझ नहीं आइस यार। तोला मैं पूछथों भैया। हाँ। ये दुनिया में रामायण पढ़त हस? पढ़त हों मोर भाई। रामायण सुनत हस? सुनत हों। पर कोई जगह सुने हस? काला रे? रामायण के डौका होथे? फिर वही बात। का बात ला बोलत हस, समझ नहीं आय। पूछथों गधा। हाँ। रामायण हम नहीं आय। अरे रामायण में ये तो सारी दुनिया जानथे। जो का सामने कहीं लिखा है। कुछ नहीं लिखा है भैया। वही बात हो रे गधा। फिर पहली नहीं गोठियाते यार। मुंडू हुआ। ए छलवा, हाँ। एक तो भैया, मैं समझत रहेंव, ये खैरझिटी गांव में छोटे भाई लाए हों, मोर बेइज्जती करही कहत रहेंव, लेकिन ते तो बड़ जन ज्ञानी निकले यार। अबे, क्या समझे थोड़े? वो, ओला हिंदी गोठियाय नहीं आय, मत गोठियाय कर, बता दे। हाँ, चला गया। कमर में जतिक बैठे ते मन पूरा छत्तीसगढ़िया हे भैया। ये बात। एक पीछू बैठे ते मन अखंड छत्तीसगढ़िया हे। माथे में पंजाबी है ना भाई? वाह रे पंजाबी वाला। ओकरे सेती कथे का, छत्तीसगढ़ के बेटी कौशल्या तेकर बेटा राम हरे। राम हरे, हाँ। छत्तीसगढ़ के बेटी कौशल्या तेकर बेटा राम हरे। अउ वीर पुरुष ला जनम देवइया अउ दाई ल मोर प्रणाम हवे। मोर प्रणाम हवे। अबे, कहाँ तक ऐसे जन्म में व्याख्या कर? माने भारी जानथस ते। रामायण के बात पूछा। अच्छा। चाहे गीता के बात पूछा। ओहो। चाहे पर दुनिया के बात पूछा। अच्छा। क्या बाबा चौपाई बोले? माने भारी चौपाई जानथस। सुनबे का बता। ले भला सुना रे काठन। बड़े भाग्य। भाग्य। मनुष्य तन पावा। पायलट मिल गए भैया। पौवा कहाँ से लावा? पौवा कहाँ से लावा? वाह रे, पौवा कहाँ से लावा वाले? तोला हर समय खाए पिए ल सबसे यार। त का लिखा हे? का लिखा हे, उसने लिखे। संत महात्मा बड़ सुंदर ढंग ले भी लिखे भैया। बड़ा भाग्य अउ ये मानुष तन पावा। सुदुर्लभ सद ग्रंथ ही गावा। अउ संत महात्मा मन बड़ा सुंदर ढंग ले लिखे, कुछ भी बात करथस यार। मैं है आज वो बोलते बोलते बोलते, लेकिन थारू राम, अरे मैं तोला का बताऊं भैया, ये दुनिया, ये संसार में एक कलयुग के नाम से जानथे भैया। पूरा कलयुग। आज ये कलयुग हरे भाई, सही ये बात। कलयुग में मात्र राम नाम सार है, बाकी सब बेकार है भैया। सब बेकार है भैया। ये सब बेकार है, कलयुग में मात्र राम नाम ला आधार बताए हे भैया। हाँ, हाँ, हाँ। ओकरे सेती कहे का, कलयुग केवल नाम आधार। आधार, हाँ भैया। कलयुग केवल नाम आधारा अउ सुमन सुंदर मूल पुत्र। सही बात है, सही बात है। आज ये संसार, ये दुनिया में राम के नाम ला आधार बताए, लेकिन राम के नाम दो अक्षर के हे भैया। दो अक्षर भैया। दो अक्षर हे, रा अउ मा। ए रा अउ मा मिलाबे त का होथे? राम हो जाथे। राम हो जाथे भैया। यही राम के नाम ला महतारी मन सब भैया मन सब ले लेथन। अब ये जीवन में मुक्ति पा ले मोर भाई। बिना पर हो जाथे। तो चल भैया लग जा। चल भैया तैयार हो। दाई अउ माँ के। वाह भैया, राम के नाम लेना संगवारी। सुंदर माला ये दाई अउ माँ के, सुंदर माला। अरे येला जपत रहिबे भाई गा मानुष तन चोला, छन फोकट गवाबे, हरि नाम लगा ले, तर जाही गा भव सागर में चोला, तर जाही, तर जाही भव सागर में चोला, तर जाही। दाई अउ माँ के सुंदर माला, दाई अउ माँ के सुंदर माला, जपत रहिबे भाई गा मानुष तन चोला, छन फोकट गवाबे, हरि नाम लगा ले, तर जाही भव सागर में चोला, तर जाही, तर जाही गा भव सागर में चोला, तर जाही। ये भैया हो, अब जब नान नान लइका मन पैदा होत बा, खुशी होथे। नान नान लइका मन पैदा होए के बाद कहाँ आ गयो, कहाँ आ गयो कथे मोर भैया। नान नान लइका मन जनम धरे बाद केहेंव, केहेंव कथे भैया। सही बात हे भैया। आज का कहि के हम आए रहेन, आके कामे भुलाए हन। का कहि के हम आए रहेन, आके कामे भुलाए हन। पाप के गठरी ला मुड़ में बोह के जग में नाम गवाए हन। पाप के गठरी ला मुड़ में बोह के जग में नाम गवाए हन। जग में नाम गवाए रे भैया, जग में नाम गवाए। जग में नाम गवाए रे भैया, जग में नाम गवाए। अरे भुलवा यम के घर ले। सही बात हे भैया, बिल्कुल यम के घर ले बुलावा जाथे भैया। भैया, हाँ। आज हम दोनों भाई जवान हन, काली हम डोकरा हो जाबो भैया। काली हम दोनों भाई, ये सारी दुनिया एक दिन डोकरा होए लगही मोर भाई। कल हम एक दिन भगवान के पास आरी पारी जाए। बिल्कुल आरी पारी जाना हे मोर भैया। भैया, भैया। त तोला का हो गे? मोला मरे नइ भाय भैया। तोला मरे नइ भाय, ये दुनिया में काय काम करबे कथों मैं? हमें सब आरी पारी जाए लगही। बिल्कुल आरी पारी जाना हे भैया। अरे पारी पिघले जाही गा तात सुन तोरे। सही बात हे मोर भाई। ठंडा हो जाही। बिल्कुल ठंडा हो जाही भैया। अइसे कनिहाना हो जाही। ना, ना, ना हो जाही मोर भाई। अरे डोकरा। ए बाबा। ओहो, ए बाबा। ओए, नाती। अरे हो, तोर खैरझिटी वाले नाती हरों बाबा। तोला का बात का बताओं बेटा? का हो गे बाबा? तोर सियान दाई अघवा नाचा देखे चल दे हे। सियान दाई नाचा देखे गे हे? अघवा। सही बात बोले बाबा। अरे मैं मोहाटी में खड़े रहेंव बाबा। तुंहर के डोकरी दाई ये साल ओढ़ के झंझिक झंझिक नाचा देखे जात रहे बाबा। आगे बने करे केसू। त तोला का चाहिए बाबा? एक गिलास तात पानी दे बेटा। एक गिलास तात पानी देबा तो दूहूं बाबा, लेकिन दिनों दिन तोर हाथ गोड़ कइसे कोचरहा कोचरहा दिखथे बाबा? बोले, कोचरहा के बारे में काला बताओं बेटा? कइसे? बुढ़ाए बाद अइसने कोचराथे। कइसे बाबा? 61-62 में होथे रे केसू। अइसे का? लेकिन एक ठन बात हे बाबा। का बात? मैं जब भी तोला देखथों ना, तोला एक ठन बात याद आत रहिथे बाबा। कते बात हे बेटा? आज वो बात मोला याद आ गे, जे टाइम में मैं पहली कक्षा पढ़त रहेंव। हाँ, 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 जानथों, जानथों, जानथों रे। अरे वही टाइम में ते डोकरी दाई नवा नवा गौना करा के लाए रहे बाबा। हाँ, हाँ, ला रहे हो, ला रहे हो, ला रहे हो। अउ वही टाइम में तुंहर रहना बसना कहाँ होय कथों बाबा? अरे, गदहा नाती। वाह। ते पहली बात अभी पूछे बैठा। अब मैंने पूछा था। अरे सुना था बेटा। हाँ। जे समय तोर सियान दाई नवा नवा लेवा के लाए रहे। लाए रहे कथों। वो टाइम हमन सुतत बखत कहाँ रहे जानथस? कहाँ रहे बाबा? वो टाइम हम तोर सियान दाई से नहीं। हाँ। माँ कसम, माई खोली सुतत। माई खोली में। जब ले बेटा बिहाव करे हो नाती। हाँ। हमन मन सुतई बैठई हराम हो गे। कहाँ का? जब ले घर में बहू आहे केसू। हाँ। तब ले हमन तोर सियान दाई से कहाँ सुतों? अरे कहाँ सुतो कथों? गरवा कोठा। गरवा कोठा में। तर जाही गा भव सागर में तोर चोला, तर जाही, तर जाही भव सागर में तोर चोला, तर जाही। दाई अउ माँ के सुंदर माला, दाई अउ माँ के सुंदर माला, जपत रहिबे भाई गा मानुष तन चोला। छन फोकट गवाबे, हरि नाम लगा ले, तर जाही गा भव सागर ले तोर चोला, तर जाही, तर जाही भव सागर ले तोर चोला, तर जाही, तर जाही गा भव सागर ले तोर चोला।